सुप्रीम कोर्ट में फैसला आया, खान साहब के सामने भी ये बात डिस्कस की गई। अभी हमारी उनके साथ, क्योंकि हम थोड़ा लेट पहुंचे, हाई कोर्ट में थे, मिशाल साहिबा या दीगर हमारी लीगल टीम वो पहले की आई थी, बातचीत भी की खान साहब ने मीडिया से। तो जो सुप्रीम कोर्ट में फैसला है, हुकूमत की जो अपील थी, इंटर कोर्ट अपील फाइल की गई थी, वो एक्सेप्ट की गई है। यानी कि जो नैब तरामीम की गई थी, जिसमें ये जरदारी और नवाज शरीफ और शहबाज शरीफ, ये जितना ख़ानदान है जिन्होंने करप्शन की थी, जिन्होंने आज तक रसीदें जो हैं वो कौम को नहीं दी, लूट मार की थी, नैब तरामीम के ज़रिए इन्होंने वो तमाम केसेस ख़त्म करवाए थे। तो उस पर इमरान खान साहब सुप्रीम कोर्ट में गए थे कि ये मुल्क का पैसा है, लूटा गया है और तरामीम जो हैं वो बिल्कुल गैर आइनी है। वो तरामीम तमाम कलदम करार दी गई थी, उसके ख़िलाफ़ इंटर कोर्ट अपील हुकूमत ने फाइल की थी। उनकी अपील जो है एक्सेप्ट हुई है हुकूमत की। अच्छा, इसमें बात यह है कि अगर ये हम आज से पहले भी कह रहे थे कि अपील अगर एक्सेप्ट होती है तो डेफिनेटली नवाज शरीफ और जरदारी और इन तमाम लोगों के मुकदमात जो दोबारा रेफरेंस दायर किए गए थे वो तो ख़त्म हो जाएंगे। इसके साथ साथ जो खान साहब या बीबी साहबा के ऊपर मुकदमात हैं नैब के हवाले से, वो भी ख़त्म हो गए। लेकिन खान साहब ने मुल्क के इंटरेस्ट को देखते हुए, खान साहब ने इस आवाम के इंटरेस्ट को देखते हुए कि हमारे मुल्क में ये लूट मार, आवाम का पैसा जो है लूटा जाता है, उसको देखते हुए उन्होंने कहा कि मैं केस, बिल्कुल मेरे खिलाफ केस चलते रहें, मैं फेस करूंगा, क्योंकि झूठे केसेस हैं, सब सारी दुनिया को पता है। लेकिन उन्होंने कहा कि मैं इस चीज़ के ऊपर जो है कंप्रोमाइज़ नहीं करूंगा कि अपने मौक़िफ़ से पीछे हट जाऊं और वो केस लड़ते रहे। कल रात भी ये बात चल रही थी कि अगर खान साहब केस हारते हैं तो डेफिनेटली यहाँ पर भी ये केसेस ख़त्म होंगे। लेकिन खान साहब ने एक लम्हा भी ये नहीं कहा कि इस केस को वापस लूँगा या इस केस से पीछे हटूँगा। तो खान साहब ने तो साबित कर दिया कि वो चाहते हैं कि मुल्क के अंदर रूल ऑफ लॉ हो, वो हक़ के साथ खड़े हैं, वो चाहते हैं कि हमारा मुल्क के अंदर आइन और कानून की बालादस्ती हो। तो सुप्रीम कोर्ट ने आज जो फैसला दिया है, मैं ये समझता हूँ कि जो रसीदें हम मांगते थे कि आप रसीदें दे दे, रिकॉर्ड दे दे, उसके ऊपर जो आज फैसला दिया है, आज काजी साहब ने या तमाम जो वहाँ पर बैठे हुए थे जजेस जिन्होंने फैसला दिया है, उनको दोबारा जो है क्लीन चिट दे दी है कि इनसे अब रसीदों का हिसाब भी कोई ना पूछे। जहाँ तक केसेस की बात है खान साहब और बीबी साहबा के, तो बीबी साहबा सिर्फ एक केस के अंदर पाबंद सलासल हैं, वो है तोशा खाना। तो फिल फॉर 1 मिनट के अंदर जो है उन्हें रिहा कर देना चाहिए था, लेकिन अभी तक रिहाई नहीं हुई। अब ये केस क्यों चल रहे हैं? जब सुप्रीम कोर्ट का फैसला आ गया, आज अदालत में भी ये बताया गया, तो फिर ये केस क्यों चल रहे हैं? ये केसेस जो हैं ख़त्म हो जाते हैं, क्योंकि सुप्रीम कोर्ट ने जो फैसला दिया है, जो हुकूमत की अपील एक्सेप्ट हुई है, उसमें जो काबीना के फैसले होते हैं उससे भी असना जो है वो तरामीम के अंदर डाली गई थी, और 50 करोड़ से जो नीचे के केसेस होंगे वो भी, उसकी भी एग्जम्पशन जो है वो की गई थी। तो ये सारी चीज़ें देखते हुए अब तो केस ये चल ही नहीं सकते, लेकिन केस फ़िलहाल चल रहे हैं। कल पर समाअत मुलतवी हुई है, लेकिन खान साहब ने कहा है कि जिन्होंने ये झूठे केसेस बनाए, चाहे वो चेयरमैन नैब हो, जो भी इसके अंदर शामिल हो, तो खान साहब ने आज कहा है कि मैं उनके ख़िलाफ़ इन झूठे केसेस के ऊपर जो है मुकम्मल तौर पर इख्तियार रखता हूँ और मैं उनके ख़िलाफ़ केसेस करूँगा। नंबर 2 बात यह है कि खान साहब ने जलसे के हवाले से बात की है। खान साहब ने कहा है कि कौम जैसे 8 फरवरी को निकली, कौम जैसे कप्तान इमरान खान साहब ने कॉल दी हमेशा निकली, कौम जब भी मुल्क के अंदर कानून और आइन की बालादस्ती के लिए आवाज़ दी गई, जमहूरियत के ऊपर जो डाका डाला गया है उस डाके के खिलाफ आवाज़ दी गई, जो अदलिया की आज़ादी के लिए कॉल दी गई, हर कॉल के ऊपर आवाम निकली है। तो आवाम 8 तारीख को, जैसे 8 फरवरी को निकली, 8 तारीख को निकले, इस जलसे को कामयाब करे, और जलसे को कामयाब करना आप सबके ऊपर फ़र्ज़ है, क्योंकि आज इमरान खान जेल में पड़ा है तो आपके बच्चों के मुस्तकबिल के लिए पड़ा है। आज बीबी साहबा पड़ी हैं, दीगर लीडरान पड़े हैं या वर्कर पड़े हैं, तो वो आपकी खातिर अंदर पड़े हैं। तो हकीकी आज़ादी के लिए आपको 8 फरवरी को निकलना है। और मैं आपके सामने ये बात भी रख दूं कि कल हमें NOC दी गई है, लेकिन एक जगह से एंट्री का हमें ऑप्शन दिया गया है। वो जो
AWT انٹرچینج ہے موٹر وے کے اوپر. اگر KP سے کوئی قافلہ آئے گا, سندھ سے کوئی قافلہ آئے گا, پنجاب سے کوئی قافلہ آئے گا, کوئی مری سے لوگ آئیں گے یا GT روڈ سے آئیں گے, تو وہ سارے روات کے رستے یہاں موٹر وے کے اوپر چڑھ کر اور اس انٹرچینج سے نیچے اتریں گے. صرف ایک راستہ. اور اگر آگے سنگل روڈ ہے تو صرف اس لیے کہ ان کا جلسہ جو ہے وہ کامیاب نہ ہو. اور دوسری طرف رکاوٹیں ڈالی جا رہی ہیں, کنٹینر لگائے جا رہے ہیں, لوگوں کو گرفتار کیا جا رہا ہے, اغوا کیا جا رہا ہے, لوگوں کے گھروں میں چھاپے مارے جا رہے ہیں. یہ چاہتے ہیں کہ کسی صورت جو ڈاکہ ڈالا گیا ہے 8 فروری کو یا جو ظلم و جبر جاری ہے اس کے اوپر کوئی بات نہ کرے. اسی وجہ سے NOC جو ہے وہ نہیں دی جا رہی تھی, لیٹ کی جا رہی تھی. اب میں آپ کے سامنے یہ بات رکھنا چاہتا ہوں کہ خان صاحب کو یہ کہا گیا کہ جناب یہ جو جلسے کے حوالے سے 8 فروری کے 8 سپٹمبر کے حوالے سے یہ بات کی گئی کہ جناب آپ کو مکمل طور پر 8 سپٹمبر کو اجازت ہوگی. یہ گارنٹی دی گئی. کس کی طرف سے دی گئی آپ کو بھی پتہ ہی ہے. اسٹیبلشمنٹ نے گارنٹی دی کہ آپ کو 8 کو جلسے کی اجازت ہوگی. آپ ملک کے اندر, کیونکہ اس وقت آپ نے دیکھا کہ مذہبی جماعتیں آئی ہوئی تھیں, تو خان صاحب نے پہلی بات دیکھی کہ مذہبی جماعتیں آئی ہوئی ہیں تو مذہبی کاز ہے, ہم اس کے اوپر نہیں کمپرومائز کریں گے. دوسری بات یہ بتائی گئی کہ جناب ملک کے اندر جو ہے وہ انتشار ہو جائے گا, کنٹینر بند ہے, کرفیو لگا ہوا ہے, موٹر وے بند کر دی گئی ہے, جو ہے وہ آپ کے بندے مارے جائیں گے. سیم دوبارہ پہلے 9 مئی آپ کے اوپر ایک ملبہ ڈالا گیا ہے, دوبارہ اسی طرح سے ایک جھوٹا آپ کے اوپر بنا دیا جائے گا اور کہا جائے گا کہ آپ انتشار چاہتے ہیں. خان صاحب نے ملک کے انٹرسٹ کو دیکھتے ہوئے, خان صاحب نے قانون کا ساتھ دیتے ہوئے, خان صاحب نے کہا کہ ہم 9 مئی والے نہیں ہیں, ہم 8 فروری والے ہیں. خان صاحب نے کہا کہ ہم پرامن جماعت ہیں, اور پرامن کا میسج خان صاحب نے اس دن دیا اور خان صاحب نے جلسہ ملتوی کیا. تو جو اس وقت گارنٹی دی گئی تھی, جو ایشورنس دی گئی تھی اسٹیبلشمنٹ کی طرف سے, وہ انشورنس یہی تھی کہ آپ کو کسی صورت جو ہے وہ ہرڈلز نہیں کی جائیں گی, آپ کا جلسہ جو ہے وہ کامیاب کیا جائے گا, آپ کا جلسہ جو ہے وہ اس میں کوئی رکاوٹ نہیں ہوگی, آپ کو NOC ملے گی, آپ کو کوئی پرابلم نہیں ہوگی. تو آج آپ کے سامنے میں رکھنا چاہتا ہوں کہ یہ ہرڈل پھر کیوں کی جا رہی ہیں. عمران خان نے تو ملک کی خاطر, عمران خان نے تو اسلام کی خاطر, عمران خان نے تو قانون کی بالادستی کی خاطر یہ جلسہ ملتوی کیا. تو لہٰذا یہ اب آپ کا فرض ہے, اگر آپ سمجھتے ہیں کہ ملک کے اندر رول آف لا ہو, اور اگر آپ یہ سمجھتے ہیں کہ آپ جو ہیں وہ سیاسی طور پر انوالو نہیں ہیں, اگر آپ یہ سمجھتے ہیں کہ آپ کا سیاسی کسی جماعت سے تعلق نہیں ہے, تو پھر یہ رکاوٹیں ہٹائی جائیں. یہ جو آپ نے گارنٹی دی تھی, اس گارنٹی کے اوپر جو ہے, جو عمران خان نے ملک کی خاطر جو تسلیم کی تھی بات, آپ اس گارنٹی کے اوپر عمل پیرا ہوں اور جو لوگ آ رہے ہیں ان کو جلسہ کرنے دیں. یہ ہمارا حق ہے جو کہ آئین پاکستان ہمیں دیتا ہے.